अध्यक्षज्यू, सकल परिवार, सकल झी फुक्क धर्मप्रेमीपिं, भाषाप्रेमीपिं फुक्कसित जिगु ज्वजलपा। थौं झीगु धर्मादित्य धर्माचार्यया जन्म जयन्ती, रजत जयन्ती, थ्व खुसियालीयागु दिनय् गुलिं नं धर्माचार्य पुरस्कार चाहिँ नि बियादिल। वय्कःपिन्त ला यक्व यक्व जिगु भिन्तुना। खला, जितः थौंकन्हय् नं चाहिँ नि थथे समारोहलय् जितः पुरस्कार बियादीगु खः। वय्कः आयोजकतय्त नं जिं यक्व यक्व थौंकन्हय् नं थुसि नं चाहिँ नि बियादीगुलिं यक्व यक्व भिन्तुना बियाच्वना। आः थ्व सम्बन्धय् कयाः थौं तक जि नाप ला चाहिँ छुं विषयलय् चाहिँ खँ वय्कःपिन्त धाःगु मदु। जिं चाहिँ थ्व धर्मादित्य धर्माचार्य चाहिँ गु चाहिँ मने मांभाषाया चाहिँ मने गु वय्कःया इच्छा खः, व इच्छा पूरा यायेगु लागि जिं नं छुं थुकी चाहिँ भाग काये फइ ला धकाः जिगु इच्छा खः। तर सदां सुनानं छुं धयादीगु नं मदु। थौं चाहिँ मने जिगु चाहिँ म्हिगः नगरपालिकां जितः चाहिँ मने 15 दां चाहिँ मने बुरा भत्ता धकाः बियाहःगु खः। आः व हे भत्ता चाहिँ जि थन हे चाहिँ मने तयाबी भाषाया सम्बन्धय् कयाः थ्व ला छुं खँ दु मखु, चिकिधंगु खँ खः। जिं चाहिँ थुइत चाहिँ गु फक्व याये माःगु खः, जिं सहयोग यायेगु ला जिके दया दु। छिकपिन्सं चाहिँ धयादिल धाःसा जिं माःगु तक नं जिं थुकी चाहिँ सहयोग यायेगु तयार। आः थुलि धयाः छिकपिन्त छकः हाकनं जिं भिन्तुना बियाः जिं थौं बिदा काये। धन्यवाद।